मोहन माझी सरकार नुआ मेसिन मोहन माझी सरकार नुआ मेसिन लोइन देला तेबे ठिया करी बेकिना रे नर मारो केत लोक के मारबिस फेर तुई केत लोक के मारबिस बे पापड़ा हांडीर लोक के मारलिस बनी मैदलपुर लोक के मारलिस नवरंगपुर लोक के मारलिस हांडी गुड़ार लोक के लागी देख रहे लाग भाई आई टोकी के रे पिला काडा को मारलिस रे हाँ सब सत कथा मु कटी कटी करी कहि देबे माठ हेले तुई काट रे तोर बेटा बाबा कहबो काडा को मारलिस हाँ सत कथा हला मु मरी जाई छरे ए शुभम अहिरपा को मानो थिले या पछरे अन्य कहर हाथ আছে अलग लोकर हाथ আছে हाँ एटा कार हाथ रे एटा कार हाथ एटा कलंतर लागला टाकाई की एटा कार हाथ भाड़ा मागलो तुसकी होल्डिंग करलटा कार हाथ बेटा कार हाथो मो कथा बुझबाक चेष्टा करलो कहि के बुझी करिया का चेक कर लेनी ए सत कथा हला मो मनी जाई छरे ए शुभम अहिरपा को मानो थिले मते अन्य केही कहिथिला अन्य काह कथारे पड़ी मो शुभम अहिरपा को मार दबाक बसछे मोर किछि भल लाहे कहिबो जदि से लोक को निश्चय तते देखाई देबे हेले तो अलगा लोक बुद्धि सिखाई तरला हां तू एड़ा बड़ा गुंडा ये तो माट चोरी अन बिसल तो के बुद्धि नहीं तो के लोक बुद्धि सिखाई तरला इतरी बुद्धि कोनते नली सिर बिक खाइलिस की गोबर रखा छी के तो के बुद्धि सिखाई तरला मको छम देखानी आले हां कहू जते बेले से लोक को तते निश्चय देखाई देबे से केहनु से हो जे ये भी हो ये वाली भी हो दे ना ये भी हो कोनटा ए एटा मन धर्म पिला मन रे आकमन देखन हां से केहनु से हो जे ए शिवा केवल सीमा को थारी पड़े ओई शुभम अहिरपा को सब दिन पाई ता रास्ता रो हटे जबक बसरे ए तीचण को जदी सब दिन पाई ता रास्ता रो हटे दे ताहले से मते बाहा बोली कथा देथिला तो के टोकी विवाहित बोल रहला तो के मन कर रहला हाथ चोर सोळा तो के हांडी गडर कलिया कुतरी मन ना करे टोकी केंती मन कर रहला हैं एले तो के टोकी बुद्धि सिखाई तरला हां तुई मनुष्य की पनस गोटे लोक माइजी टोकी हेई करी बुद्धि सिखाइबा जाक तुई कायटा करतरलिस चोर सोळा ए पुनी गुंडा पुनी केत लोक के मारलिस बरे बापा हां मो मोबाइल माई दे बापा फोनन रे फोटो कार नले रटो की फोन मागबी एटा कार घर जीव होइनी तक छन देखा होता आई सीमा बोल जे कार घर जीव होइनी कार घर रंडरा चोडी ए सीमा हो जे ए रूपार बड़ भौड़ी ए रूपा और ए शुभम परस्पर को भल पाउछते किंतु ए तीजण को प्रेम को विरोध करी ए अलग खेड़ी सेवा ए शुभम आई रूपा को सब दिन पे तार अस्तर हटे देबा पई मते सुपारिश देथिला सेथि पई ता कथारे पड़ी मोई तीजण को सब दिन पे तार अस्तर हटे देबा को बसथिले मोर किछि भल लाई चाह पचारबे कथा ए अलग खेड़ी सेवा को पचारो दया करी मते छाड़ी दियो मो मोर रास्ता रे चली जीवी ए बाट रास्ता नहीं बेड़ा खुड़ा काचे कोनतिक जीविस फटकार नइले तो के से बुद्धि से तो के भाड़ा डाकिरला बोल नहीं की आप तो छाड़ा बाट छाड़बी हमर फोन अन टोकीर फोन अन तबे छाड़बी जति से फोन तो दे देबी ताहले मते छाड़ी दबो तो गारंटी छाड़बी अछि हां टोकी गिलास फाटी जाई छी कोनती बंदा कर रलिस रे कोनती बंदा कर रलिस रे बे अनबिस तू फोन मार रे टोकी मार रे भाग रखे खाइलुस हमर टोकीर फोन नसला से बनाई देबिस कि नहीं बे ठीक अछि राति टिके मते मद बिबाबे इच्छा तो मद बेगी रास्ता रे पके देथिले काचटा फाटी जाई छी पके देबे तोई मद न खाओ हमर टोकीर गु खातुन फटकार नइले पुनी गुंडा पुनी चोर केत लोक के मारलो से बे जा गोट मोचियल मारलिस किरती
মই 17টা মছি মারলি বেকালি 100 টাকার সম্মতি কাইটা ছাড়ি বেকি কেনতা সার খানা চাড়বুস আ, আ। তুই সিনা সর্দা সর্দা তোর টাকা মিছিল লাগা করে মার মার করলুস এলে মোর টাকা মোর দাদি আসি করে সরাইছি হ্যাঁ মাইকি না ছাড়বো নাই মোর মতে ছাড়ি দিও দেখিনি মু রাস্তা চালছিবি কাইটা জীবস কিরা মুই তোর মাইছি কিরা মকে মার রেলু সেদিনে হ্যাঁ, সেটা চুটা তো। খাও বস বুড়া আজ তোকে নাই কি গোড়া রে, রে, চেকি মতে করে মার মতে চুটা খাও ওরে সমারু বল করি তোরা এ মরটি কি আকাজ গোড়া চেকি করে মারবি রে চুটা খাও বস তোরা লাজ লইলা হিনস্তিয়া আরে কুকুর রাইলি রো সম্মতি রবে কাতি মন ফসল ছিবে অটকার কায়টা খাইর লাগে আর ছাড়ছি আছে মই আর রাইতে গুলি ভরবা সলকে ভিড়িলে কায়টা মকে নাক টিপে না পায় সমারু সমারু বলছি আই জোয়াই মনকে ধরে দেলুস মুন্ডে বাটে মকে ধরইল সে গুলি ভরবা বাটে ওই যে ওদিকে পাইলা নইলে নাকর হাড় ভাঙবার আল ভাঙতা কেড়ি পর আংতা তোর তোকে না কেমি হাড় আছে দেখনি আলে মকে আকার গড় বাট ধরাই রেবার ওই যে রে সমারু কাইতি সঙ্গাইর লিসে মাঠ মার সেদিন আমার ঘরে আসি করে মারলি লাকি নাই হুম মুই হিসাব করি সঙ্গাই রেলি তুই খাই মাঠ মারলু সে সমারু দেখনি এলে মেশিন মারবা পড়া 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 এমতি সরাই দিলু আইটা কাই মই মারতেরলি কি মেশিন লাগলাটা মেশিন মারতেরলা হ্যাঁ সম্মতি ওই আইলা দেখার ছাড়ছিতা তো জোয়ার লাগলা রবে ঘর গন্দি গেলা রবে না এই বুড়া হ্যাঁ কায়টা মুই বুড়া কি বে সমারু সমারু জীবন বাগ ধরু তোর পর মরলাটা ছিবার নাই মুই হ সবারু মু তো তোমার কিছু মাড় মারিଥିଲି হুম তার বদলা তো তবে ବି মতে মাড় মারল ଏବେ তো মতে ছাড়ি দিও ମୁଁ ମୋ ଘରକୁ ଚାଲିଯିବି ঘরে যাবিস হ পাখরে আইবি তা হেলে তুই এতক ধর্ম মান নাই লোক শিখাই লাগিনে কাম করতে রলিস নাকি তুই গোটে ভাড়া পিলের হ্যাঁ এলে আই তোকে ভাড়া ডাকিরলা তুই এতক ধর্ম মানে কাই কিন চোর কাম করলিস নি লোককে মারলিস নি কত এটা মন কাটলিস বলতে তুই চোর নয় গোবিন্দা হ্যাঁ সিনেমা লাগর গোবিন্দা হিরো এটা মন কাটবিস কি নেই এবে কাট নইলে কুড়া ডিয়ানি করে কাটবিস তো চোর কাম ছাড়বিস কি নেই ସବୁ ଛାଡ଼ିଦେବି হ্যাঁ তোর হাত চেক করবা এটা কোন দোকানের চোরি আনলিস কত ফটাফট রিটার্ন কর নইলে হাত মন কাটবি দেখ ফটাকার নইলে চোর কাম করছি আর বড় ধর্ম কথা এসি আছে ছাড়বি কালি গোটে মিটিং হয়েছি আইবিস কি নেই হ মতে যেତେବେଳେ ଯୋଉଠି ଡାକିବ ସେଇଠି তো বুড়ি এই কাকে বুড়ি কইলুস রে মোর ডিখিয়া বুড়ি বললানি সমারু পলস সম্মতি তো সম্মতিକୁ ତ ମୋ ଫୋନ୍ ନମ୍ବର ଦେଇଛି ମତେ ଯେତେବେଳେ ଯୋଉଠି ଫୋନ୍ କରି ଡାକିବ ସେତେବେଳେ ମୁଁ ସେଇଠି ଆସି ପହଞ୍ଚିଯିବି ତମେ ଖାଲି ମତେ ଫୋନ୍ କରି ଡାକିଲେ ହେଲା ডাকলে খেটবিস তো আকে মিশা রোড মনাচে নি রোড মন আছে আকে তো ভারতমালা রোড ভারতমালা রোড নইলে এটা ট্রেন রাস্তা দেখবিস কিনা দুইটা পই দিছিলা নি মাত্র গট এক খাপ সে খাপ ট্রেন আসা যায় ঢুকা ঢুকিয়ে ভাই দুকা ঢুকিয়ে ভাই হ্যাঁ তোর মুন্ডা ফাটছি খাইবিস ফটকার নইলে এ দে ছাড়বাটা ছাড়বি কালি কি মিটিং লোক ফটাফট প্রেজেন্ট পাকাইবার আছে কাই কেন বলে কোর্টে যাই করে ডিসাইড করবো আমাকে মারলিস আর টকি পিলাকে ফিট করলিস কি নেই আইবিস তো হ আর ইয়ে হান্ডিগুড়া ছাড়ি করি চিত্রকোন্ডা মালকানগিরি বাট যাইছে চীনা চোর সঙ্গে মিশলি সাই মদুয়া সঙ্গে মুঠ ফাটতে এক মারবি ঠিক আছে ওই পাখে পাখে থিবি হুম মতে যেତେବେଳେ ଡାକିବ ସେତେବେଳେ ଆସି ପହଞ୍ଚିଯିବି 22 বলে 32 যা দেখ রে বার চাকো চাড়ি চাড়ি গলানি মোর বলে মিস্টার পাখরে লা দেই না ছাড়লাই তেনকে যে ছাড়লা আছে ওই লাজ নাই সনমতি খাইটা চোর খাওয়ার লোকর পালান জানিস বেগাই কেনতি পালান করলা মর লগর নি খসরলা মসরলা রে খসর বাটা খসরলা যে কাকে দেখাই করে খসরলা কাকে দেখাইলা মাইটা কি আন্ডরা টালে বুটকি বেজরি কি টেকাই করে খসরলা আছে বুটকি বেজরি হ্যাঁ আই বুটকি বেজরি কোন আই রে এ দে টকির সিঙ্গার নাকি তারা গায়নির ভয় নিয়ে কোন শিল ডাইনি তারা গায়ের বইনি হ্যাঁ তোর আয়ার রতা রতা রতা
ए आका सब खेल खेला हुए टोकी पिला के मारला हमर घर में से मार के पठारला ये चलरा चोंडिया का डायरेक्ट सेंटर लगन साइड ना खेलनी ना पर ए मोर डी खाई हां ए बंसो बुड़ी ए कुतरी ताके रो रे झिकलन। लाज जाता कि नहीं का मोर डी खाई लाज हिलस्तियानी ओय गए बुटकी बेजरी लाबर तो अपना जोड़ाइला मूड तो लाज जाता कि नहीं तो बिल्कुल लाज नहीं का तो टोंडे देखनी आइटा कोन है आइटा कोन है म सानो भौणी तो साल होनी हां रूपा आइटा कदली चपा आ शुभम दुईटा मिसला खाइटा है भाई मोरडी खाई लाज नइला हिनस्तेनी ए दुई लोग तो सरदा सरदा बोल पाइतर लाई तू कुटा काडू कोनाई रे तू जापाई हाउ कोनाई रे मोरडी खाई आ तो के भी उड़ी उड़ी सरला बस खाई स्टार्टला पुडी मोर शुभम को मन प्राण दे भल पाउतिली फल पाइतर लुस हां त मुनुस मन ना मिलतर लाई ए देश दुनिया लोग मुनुस मन मरी गलाई जणा नै जना नहीं तू गर्तन बार बार ले तो जना रहीसी और साल बहन तो कते सरदा सरदा बोल पाइतर ला तू जापाई हो कोनाई तो कई ए देश दुनिया लोग मुनुस मन मरी गला तो तो ना मिल लाई नी मोबाइल कोई तीसरे अंडरा बिले मुई दकाई देती कि मनु सेट कर देती तो चारटा ऑटो वाला डाकती हां नले मके कइतिस मोर मुनुस के मुई निजे सेटिंग कराई दरकार नहीं एंती जर्सी गाय के रखबा पलटा कलिया कुतरी गोटानी पसबी दिन के हगसी बेड़ाई नहीं मारबी खत हैसी हां ए कुतरी का लाज नहीं देखनी आले लोग के बाड़ा डकाई कर देखनी पिला का टोक के मारे कर अलग अलग कर ले लुस तोरा यार ए दे ना खोइबे तोर मोर डिकाई तू आवर माई जी टोकर हिचत बिकली आतिस तोर पर माई जी के ए बुडी खाइटा मोर भूली जाई जी मते छाड़ी दियो हागी देला खाइबुस तमे का मोर डी खाइ मार भागो खोई के मार कहिल परा मोर भूली जाई जी तमे काहे की मारछो मते बुलेला छे हां हां बुलेला छे बढ़िया बुलेला छे बोले जा टोकरी कर दो जर्सी गाय कल्याण जो भार थिला टोकी ताकर घर रली सर तो के केंता मार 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 पीट कर खेदिरला मार बिस गोटला तो केंता की ठिया ठिया हागी बट ना जानवर छ मार हाँ तो के जेंती लुगा पटा सोफा कराई तरला थाली कन थाली किना सोफा कराई तरला তুই বিচারি সারিছা কই উসকি আমার ঘরে নেবু গোবর কত পিঙ্গাইবি ছি বাবা ছি তুমি এত তড়কু কষি যাব বলি মু স্বপ্নরে কে ভাবি নতিলি বাবা এই রূপা আরে মোর ভুলি যাই जी কেবল এই শুভম को পাইবা পই মু এসব করিছি খালি সে পচ কথা को ভুলি যাই মু তোম দুই জনकर বাহাগর कर देबी তুই করবিস বা করবি বা हां मौसा কাটা মুই মুসা কি রে তোমার ঘরে মুই মাট কতাইবা কাই তেরলি নাই मौसा কাটা মুসা বললিস নি তোরি আকর বিবাহ ঘর তুই করবিস हां তুই हां मौसा চোর সঙ্গে মিশির লাগে নেটা মিস চোরনিটা করলে করি পারে সেতলা দেখোস মুদি মন বটা করলা চত নাই मौसा এটা আমার তোর हां তোর দোকান কেনে সেইটি আছে সিটি ছাড়ি করে ইতিকে চাটবা কাইলিস তুই তোর দোকান যা তোর বাবা বসলা আছে हां তাকে তো থেরাপিতে ঝাড়া লাগালা পুনি ফলাইলা বললানি নাই मौसा নাই মুসারি আকর বিবাহ ঘর তুই করবিস हां কেত বাস্তা পয়সা রখলি সরতে ছড়াইব চোরি আনলাটা ଅଛି मौसा হ্যাঁ হেসি কিনা মাত্র গোটে বিবাহ নাই দুইটা হেব জোড়া বিবাহ এ জোড়া বিবাহ দুইটা হেব ଆଉ କାର আমার ঝিওর ତମ ଝିଅ କୋଉଟା মেরা পিছে কিধর হে আছিস কি নাই টকি মেয়ের পছবাটে বললিনি হ্যাঁ বিবাহ ঘর করছি পুনি ও মাই গড মকা মিশা দুইটা গোড় मौसा হ্যাঁ গুড কথা কইবি হ্যাঁ কো তোমার ঝিଅ না হ্যাঁ। সুরপনাকি পর দুষ্টি হ্যাঁ নাই এটা রাবণ ভৌণী বাবা হ্যাঁ সে না বড্ড মুসাফর আমার সুন্না ঝিও সিংহন নাকি শুক্ল তেতুল বড়িয়া কইলি শুননি খাইটা বড় মুসা বড় মুসা পুনি এটা অন্ডরা মুসা ওন্ডরা মুসা মাইটা নাই রে সোনমতি হ্যাঁ হেলে পিলা টকির বিবাহ ঘর তো এ করছিবে কেত বস্তা পয়সা রখলা সরতে ঝড়াইবে জিবারে ডার্লিং শাক ডাল খেনবা হ্যাঁ ডাইরেক্ট ডার্লিং একা তম এ দেখা বিবাহ তো করাইছি টকি মনটা সরাইলে নাকি হ্যাঁ তোমার দুই লোকের বিবাহ মুই একলা করাই আকরটা সরত আছে না আলে চুরে ও বেটি